जात है, कैसन करब? ए प्रियाबा, प्रियाबा कहाँ गेले रे? प्रियाबा कहाँ जाता है? आए गेले? हाँ प्रियाबा, आए गेलो। अच्छा। ऐसा खुश लागल। लागत है? हाँ, हमर कीर्ति के भगवान सुन लेला। सुन लेला? हाँ, और लोग के जे मालकिन के आपका गई थी, लोग के पैसा नहीं हो, बिजली बिल देवे के लागी। तो ओकरे से कुछ खर्चा हमें खाए के लागी पकड़ो और बिजली बिल के हो दे ले। अरे भैया, आज तो बहुत सुंदर काम कर भी, आज मोर सहयोग कर भी, बहुत अच्छा काम कर ले। आज मैं सबसे पहले बिजली बिल के पटाए के आप ऊपर से दूसरा काम नहीं करबो। हाँ। ए राजू बा, लेकिन टेंशन में ना कोनो की देबे, ई बिजली बिल के पैसा है के। हाँ। ए बढ़िया, ठीक है, टेंशन कर आदमी पिए खाए ना, लेकिन जानते कर मैं तो रोज कमाई कमाई के खाई जाता हूँ, मुझे चिंता में आहे का के पीबे खाबे, लेकिन आज मैं बिल के जरूर पटाए के आबो। हाँ ठीक है, तो छोड़ा मन के बढ़िया से निर्णय रख देंगे। हाँ। हो जा खाबे ले। हो। बाप रे बाप, इतना भीड़, ये तो रेलगाड़ी लेके इतना लंबा लाइन है। अरे आदमी कितना मेरा पहुंची हुआ बिल पटाई, बड़ा दिक्कत है। एक तो दिन के हो खर्च, रात के हो खर्च, और यहाँ आए के भी बिजली बिल पटाए के लागे भी यहाँ कटे पड़त है। बड़ा समस्या है भाई, कैसन होई, लेकिन कोई बात नहीं, आज मैं बिजली बिल के देर के गोर मैं घर नहीं जाबो, चाहे जे कुछ भी हो जाए, लाइन लागिए के देखो मैं। हाँ। अरे भाई कनिक आगे आगे संसरा नहीं, अरे कनिक खतर करता नहीं पहुंचबा, बड़ा मुश्किल है, आदमी जाए तो समझ में नहीं करे ना, दिक्कत है भाई जी, इतना भीड़ में कहाँ पहुँचे पारब, तो 3 दिन लग जाए। अरे इतना रोज में दिन रात भीड़ के खटक नहीं पारबो, मैं काहे ले मुर्गी बोला उठ के वो साहेब मन नहीं आए रहे, वही समय के आपो आप बिजली का बिल के पताबो। हाँ, बहुत दिक्कत है जी, नहीं होई घर चला नहीं। अरे राजमाय, राजमाय का होला कि राजू मैं, राजू मैं, राजू मैं, कितना राजू मैं? अरे बहुत बहुत दिक्कत है। आई काम के ढोर हो गई क्या है? का बात होला? का परेशानी होला? अरे तो के कोनो बुझात है? हाँ, तो जाते आते तब नहीं ऑफिस ले कैसन परेशानी झेले पड़ेला से के जानबे? बताबे हो जे परेशानी के। अरे बुढ़िया बात ऐसन है, हुआ जानी चला कितना लंबा रेलगाड़ी लेके लाइन लागल है। रेलगाड़ी लेके? हाँ, हुआ जानी तो 3 दिन में हाथ में नहीं पहुंची, से लागिन मैं रोज में खैट देखलो दिन भर, लेकिन कोई तो नहीं हिलक, सखम मैं घर जिला लो। ओ से हेले तो आइक मन। हाँ। है। तो बड़ी परेशानियां हैं, बहुत दिक्कत है। अरे का होलक काका, कितना परेशान के हमरे में झेलत ही, बिजली बिल पटाई जाए रही, हुआ पूरा दिन भर चढ़ाई देख लो मैं, लेकिन लाइन लागे पड़लक रौद में पहुँचे ही नहीं पारलो। तोहरे तो एके दिन में फट गेला, हमें 3 दिन 4 दिन आती। एके में हमें तो भेज रहे थे, एके दिन में हमें तो फट गेला। 3 दिन गेला? हाँ, 3 दिन। और बिजली वाला के का होगा? वो नाना अपनी के टाइम जाए, गई हमरो घरे के आज तक नहीं हो। अरे तोहरे कहो था बिजली कनेक्शन लगा के लागी 3 महीना, अरे हमरे मन देखन भरली से 6 महीना लागल कनेक्शन लगवा के लागी, वैसा बात है, हैं? बहुत दिक्कत है, इकर कोनो उपाय नहीं है, हमरे परेशान है, कोई हमरे के हाथ बताए वाला आदमी नहीं है दुनिया में। का होला? अरे का कहबे बेटी, इतना परेशान है से कि जानबे करती हमरे बिजली बिल। एक तो बिजली सही नहीं रहेला, डिम लाइट रहे और सही ढंग से बिजली नहीं आवेला समय पर। तोहरे मन पढ़े लिखे के नहीं पारल रात बेरा, दिन घने काम धंधा हो जाए और बड़ी दिक्कत है। और हमरे इधर समस्या समझे के नहीं पारती, कैसे करब हमरे का करब, कहे तुम्हारे उठे नहीं। अरे इधर कैसा उपाय है, का उपाय है? इधर से बिजली विभाग में जाए के पता लगी अब। बिजली विभाग में तो चलो बिजली विभाग चले, शुभ काम में देरी का करेंगे है। हाँ बाबा चला जाए सोभे है। चला। आवाज जल्दी जल्दी जाए हमारे बिजली विभाग में, कुछ ना कुछ तो सुनवाई होबे करी। अरे वाह, ये तो पूरा गांव के उम्मीद के हो था। जोहार जोहार साहेब। जोहार। कैसन गांव पर हाल चाल ठीक है की? ए मैडम गांव भर तो ठीक है, लेकिन बात ऐसा है कि हमरे कि बिजली से परेशान है। अरे देखो समय से बिजली नहीं रहेला, ठीक खाए बेरा छोवा मतलब पढ़े लिखे बेरा बिजली कट जाएला और ऊपर से बिजली बिल तो काम होबे नहीं करे। ये सब हमार बहुत समस्या है मैडम। अच्छा हाँ। बिजली बिल पटेला? अरे बिजली बिल हमरे पटाई जाए रही, 3 दिन से लेन लगली, लेकिन हमरे पटाई नहीं पारली और हमर बिजली के आय के साहेब पर काट दिलाई और एक हमर छुआ बुता मन गोरा हो जाता है। ये तो बड़ा दुख के बात है कि कितना दिन हुई है बिजली बिल नहीं आते? अरे एक महीना हुई है। एक महीना में है? हाँ। काट दिला तो? काट दिलाई कनेक्शन के। अच्छा ये क्या लगी तोहर मन लगी भारत सरकार उपभोक्ता मन लगी तोहर मन लगी भारत सरकार विद्युत मंत्रालय तोहरे मन पढ़ल लिखल लेके तो दिसो था विद्युत मंत्रालय जे नेता मन बिजली के भेजे नी वे मन अपन अपन विभाग के देखे ना, तो उन्हें मन मंत्री बने मन मंत्रालय के देखे ना। अच्छा। तो उन्हें मन ने एक नवा नियम बना है उपभोक्ता अधिकार और कर्तव्य। अच्छा अच्छा। इकर में घर बैठे उपभोक्ता मन के सुविधा देते हैं, उपभोक्ता मन के ग्राहक मन के सुविधा देते हैं घर बैठे। अच्छा। जैसे अरे कैसे सुविधा? जैसे तोहरे मन बिजली बिल देवे लगी जाओ लाइन लगाई पड़े। हाँ हाँ। उसे नौकरी होगी बाबू, अब उसे नहीं होगी तोहरे मन चाहे तो बिजली विभाग में हो जाए सकल जमा करे। हाँ। और जे भी तोहर टाउन ले कंप्यूटर लेके टेबल लगाई के बैठे नहीं। हाँ। वो मन के ऑनलाइन तोहरे बिजली बिल दे सका। अच्छा अच्छा बहुत सुंदर। अरे हमरे तो पहले अरे you table जावा तो वो अफसर चल जावा तो वो साहेब चल जावा, हमें परेशान हो जाते ही। वो से नाम नहीं होगी बाबू। हाँ। दूसरा नहीं तो हाँ और तोहरे मन दूसरा था नहीं अब उसे नहीं होगी। अच्छा। कहे कि तोहरे मन कोई भी काम लगी दरखास्त देवा नहीं आवेदन देवा तो तुम्हारे आवेदन के बेस्ट आवेदन करके उनके मोबाइल ऐप से और SMS से के जरिए उनके ट्रैक करल जाए। से लगी साहेब मन तोहरे के हिया हुआ फटकाई उसे नहीं कर पाया। अच्छा अच्छा। जानला नहीं और तोहरे के अब इसे कट के बिजली हो नहीं आई, अगर बिजली कटी हो तोहरे मन के आगे सूचना दे कि कई बिजली इतना घंटा लगी बंद नहीं कही के सूचना दे। और ऐसे मौसम खराब हुआ, मौसम की तो जानते हैं तो का हो ठंडा गिरी उसे उसे बेरा लगी तो अलग है, लेकिन कोनो तकनीक खराबी के वजह से अगर बिजली कटवा आगे से सूचना देता बुझल है परेशानी ना होगा। और अगर देखो बिजली कनेक्शन लेवे का है शहर लगी बड़बड़ शहर जैसे रांची शहर है नी, रांची शहर के बाद शहर हमें कहिला। हाँ। तो वो शहर में मात्र 7 दिन में बिजली के कनेक्शन देवे आवेदन देवल बा। बाप रे बाप, 7 दिन में बिजली का कनेक्शन आ जाए बड़का शहर में। हाँ बाबू। और छोटा शहर में, छोटा शहर जैसे कोलेबिरा। हाँ। सिमडेगा। हाँ। ये मानबे नहीं बाबू। हाँ। सिर्फ 15 दिन में ही बिजली कनेक्शन नहीं देवे। वाह वाह, 20 से 15 दिन में बिजली आई है। हाँ। और गांव ग्रामीण क्षेत्र जैसे जंगल झाड़ पहाड़ पर्वत नदी नाला पार करे कैली। हाँ। से लेकिन ग्रामीण क्षेत्र में मात्र 30 दिन में है आवेदन देवल बाद 30 दिन में है बिजली कनेक्शन नहीं देवे। वो खूंटा और तार संगे संग लेके जावे। बाप रे बाप, इतना सारा सुविधा है। इतना सारा सुविधा है। और अगर कोनो भी तकलीफ होते और बिजली कंपनी ग्राहक मन लगे अलग से रजिस्ट्रेशन नंबर तो दे है, ओके तोहरे मन बिजली कंपनी के वेबसाइट में जाबा, और मन नोटिस बोर्ड में हो देखबा पता चल जी कौन कौन प्रॉब्लम लगी, कौन कौन समस्या लगी, का समाधान है। ऐसे अगर केको नवा कनेक्शन लेने के है, चाहे तो मीटर लगवाए के है, चाहे तो जगह परिवर्तन करो की। हाँ। चाहे तो कोई भी समस्या लगे वहाँ सब देवाला है बिजली कंपनी के वेबसाइट में। अच्छा, बहुत सुंदर बात के रहे बताली, हमर आँख खोल देली, हमर दिमाग के खोल देली। ऐसा अगर पहले से जानकारी रहता हमरे के किया हुआ बात का बदली नहीं होई पड़ता, लेकिन आप ऐसा होए हमरे भी दी दो। और रोज रोज से भी आशा करीला रोरे पर भी जे हमर मैडम बता है ओके ध्यान देखे और एक बात में चले है। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। जैसे लगला की अरे बहुत खुश, इतना सुंदर बात के कहली। अगर यह खुशी में अगर हो गया तक एक और कैसे होता है। बहुत बढ़िया। चलो तो एक नारा लगा दे। हाँ ठीक है। विद्युत मंत्रालय जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, भारत सरकार जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बोला कितने वाला बेचने लगे।